प्रयाग क्वीन। जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, मैं आप मन के प्रयाग क्वीन आप सबो झन ला जोहार करत हूँ, प्रणाम करत हूँ। मोर वीडियो में आप मन के स्वागत है। तो संगवारी हो, होलिका दहन हरे आज, मैं जात हूँ अपन घर होली तिहार माने ला। अउ त आप जम्मो संगवारी मन ला फागुन तिहार के गाड़ा गाड़ा बधाई, होलिका दहन के गाड़ा गाड़ा बधाई। तो चलो, अब्बड़ घाम हे, घाम के देखे जी आनत हे पे जाए बर, लेकिन जाए ला तो पड़ही। चलो देखथन बस मिलथे कि नहीं। मोर घर के मन ला पता ही नहीं है कि मैं आत हूँ करके। वो मन ला बोले रहे कि शाम तक आऊँ करके, बट मैं अभीच कुन टपक गई। कैसे? हाँ। एला कथे दाई के मया, मोर बेटी आही, मैं भाटा भाटा रांध दे, रख देनिया, रख देनिया, मोर बेटी आही, रख देनिया, खा ले। तो नवा नवा लुगरा कार बने, तेला बता, कहाँ गे रहे? आ दे। कोन लिस हे? ये खुद शादी, ये साड़ी वाली है, साड़ी। ये नहीं लिस हे बे, वो हथौड़ी ले हे। मैं ह लेवत हूँ ना। ते एकर करा ले हस की? एकरे कना लेवत हूँ, ये देख। ब्लाउज में लवन्ना कना फिटिंग करे बर दे हूँ। ऐ, बढ़िया है। होली ऑफर चलत हे। होली पहन के खेलबे ला। होली ऑफर चलत हे। होली नवा पहन के खेलथे, ईर पहन के खेलबे। वो दरवाजा बंद करके आ रानी, ऐसे कहा रहे हो, ना, ऐसे फोन ना। ले दे, गोड़ ला दे। चप्पल है, आवाज इसने तो मैं हाँ वरना। तो संगवारी हो, शिवाय बाबू, अभी पहुँच चुके हूँ घर मैं। हाँ, अउ एक मम्मी ह संगवारी छोड़ के जावत हे बाबू ल मोर करा ना। अब एक मौसी आ गे हे, ठीक है। हाँ, मौसी आ गे हे, त भाई भैया मौसी कर छोड़ के जाबो कहा था। तो संगवारी, शिवाय बाबू के मम्मी ह मौका के फायदा उठाते हुए शिवाय बाबू ल पकड़ा के मोर करा चल दिस अपन मार्केट। कलर में बोथा के आवत हे, अउ काली बर देखबे, इहीच ला तपथे चाची ला। एकरा मैं आए होवो रुद्राक्ष बर टी शर्ट ले बर, हैप्पी होली लिखाए वाला संगवारी, मोर करा मंगाए रिस ओहा। क्या चाहिए था? हाँ? काला हम कह रहे हैं बाबू, हैं? तोर बर टी शर्ट लाऊं कह रहे हो ना, होली वाला, हैं? तो ते जाग ना रे, थोड़ा से, हैं? उठ ना, उठ। रुद्रा बाबू ला कह रहे हैं, तोर बर होली वाला टी शर्ट लाहूं, त टी शर्ट ला देख के ओ कथे, "पीजी कारी काबर नी लाएस?" देखा तो आजकल के लइका मन ला कपड़ा मिल जाथे, ती हमन ला तो कपड़ा तक नसीब नी होए हे आज तक, पिचका तक दीदी मन के छोड़े वाला यूज करन। होली है लिखा है, देख कार्टून भी बने हे। कैसे? अउ हमन ला साल में एक घाव ले, तेला 5 साल ले पुरोना रहे। अउ सुन न रे मोर बात ला, एके ठन खुशबू दीदी बर ले रिस हे, तेला हम सब कोई पुरोवन नया। बता रानी दीदी, एके ठन पिचका ले रिस स्टील वाला, तेला कई साल ले पुरोए हन। बुरा ना मानो, होली है। अब एकर बर होली में नवा कपड़ा लेके ला ले। अउ पिचकारी कथे बहिनी, मूल उतार दिस आजकल के लइका मन। Thank you बोल। ए, दाई, जल्दी दे अब। बाय। दीदी मन के डिमांड में मैं बनात हों अभी कॉफ़ी संगवारी हो, तो दूध ला उबालत हों। एकरा करिया करिया कप में गोरिया गोरिया दूध ला उलद दे, तो कॉफ़ी बन गे। अउ लगे हाथ मैगी घलो बना लेबो संगवारी, काबर कि भूख लागत ना, तो चलो मैगी बनात हन। संगवारी अभी बनाही मैगी। वो एक कना खेल पकड़न कहीं आओ। दे। नो या। लेन तो हो दे खाना। ये लेन तो। संगवारी हो, मोर बहिनी अभी मुँह धोका है। ए बहिनी नो, दीदी हो मैं, हाँ। दीदी, अब मैं मैगी ल छानत हों एकरा। कामा छानत हे? संगवारी, इसने हमन ह बस एक जमाना में चाउमीन कथों ना, हाँ, चाउमीन अउ का कथे, पास्ता बनान, त इसने मैगी बनावत ना दीदी। दे ना मोला दीदी किहिस तो बहिनी नहीं कहूँगा। संगवारी हो, तो ये तो वैशाली बहिनी ह बनावत हे स्पेशल नाश्ता रे बात और के, तो वैशाली। ए दे, मतलब आधा संगवारी हो, तो ए दे वैशाली बहिनी अब बनावत हे एक नंबर मैगी। संगवारी हो, संगवारी हो, तुमन ला एक कनकट्टा देख तो वैशाली, ए वैशाली, एक नंबर वीडियो बना। हाँ। अस का झूला लुटरा दिया थे मैं। आकाश झूला तो उतरा। देख भाई। भाई का दीदी भाई। बनाने वाली हमर मास्टर चैंपियन, मास्टर शेफ। कइसे लगिस? टेस्टी डिश बन गे। ये देख एक झन छोटे राज को बता दे। एक नंबर। नहीं लेंगे तेरे लिए। नहीं, नहीं। मौसी को दे, जल्दी आके देना। एक ठो मौसी ले देना। चल दे। दे देना। दे, दे, दे। धर दे, धर दे, हाँ। दे पापा दे। राशन दुकान संगवारी हो, राशन ले बर। संगवारी हो, शाम के बेरा म हमन जाथन फऊ खाए बर। होली अउ हे। हमन ला फऊ कोन खवाही? वाह, वाह। संगवारी हो, बाबू बर टोपी लेवा गे। काली तो आए रहे। दुकान बंद रहिस ते समय आए होही शिवरात्रि के बाद। संगवारी, गुपचुप तो सिरा गे पूरा, कुछु नहीं बाची। वीडियो बनवाथस। तो संगवारी, फाइनली अब दू ठन वीडियो शूट करे के बाद अभी हमन आ गे कहाँ? सेवपुरी। सेवपुरी खाए बर। अउ सही से बता, नेट नहीं चला, तेकर सेती आए होही, तब बनवाए होते। नहीं, नेट तो मोर फास्ट ही है। तो देन तो मोला। ये दे लइका रोवत हे। ये दे सेवपुरी आ गे संगवारी हो। चल। लिप्सा कोन पूछत? संगवारी। कुछ के दू प्लेट पैक करा के हमन चल देते, जाथन अभी घर। ये दादा, मैं दोनों वहाँ गाय हर की किधर। शाम के 7 बजे कुछ सही से माहौल हे संगवारी, अउ कल सुबह देखहू ही करके माहौल। तो everything is temporary, but मंदिर आना is permanent। मैं टूरी ल चिन्ह नहीं सकत रहा संगवारी हो, देख ना मोर पाँव वाँव परत नहीं है, कम से कम तिहार बार में पाँव पर लेते नहीं, पहली पार वहाँ पर। ये का हरे पहली बता। कटिंग असन दिखत, अब एला लटका ले रिस नहीं, पीला कलर के पहने, मैं बाबा जोगी समझत रहे हूँ। बाल ला कटा दे का रे? कर हा? काबर? अब ए दादा, टूरा कटिंग असन दिखत हे। अउ देख ना, ये बाबा जोगी वाला कपड़ा पहन ले, मैं बाबा जोगी कहत रहे, तेला लटका ले रिस। जय जोहार संगवारी हो। तो अभी हमन हा टाटा। संगवारी हो, एकरा होही अभी होलिका दहन। हमारे शहर में होलिका दहन चल रहा है, होली के जोरों शोरों से तैयारी चलत हे और नाइट में हमन आहन घूमे ला। ये तू कैसे कर रहे बाबा? तो ओमन संगवारी मोला हमेशा अकेला छोड़ देथे संगवारी हो मन। पूरा हवा आ गई दीदी, मैं थका जाऊँ यहाँ। संगवारी हो, एक जमाना में इसने बड़े बड़े पिचका लेना सपना रहिस संगवारी हो, जो आज तक नहीं, पूरा नहीं होइस हे। एक के ठन स्टील वाला। और लइका पिचका लेके दिन आगे, लेकिन इसने सपना पूरा नहीं होइस। सपना देखिए, एक नंबर यहाँ दे। यार भाई। चलो। सबको संगवारी मन ला होली है। होली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो। खूब मजा आथे। काश होली तिहार मइके मनाए के रिवाज रहिस त मजा आ जातिस संगवारी हो। मोला छोड़ के ओमन अकेला अकेला घूमत हे। हमन आए नाइट वॉक में। त संगवारी हो, मैं आए हूँ होली मनाए बर घर। काली बहुत मजा आने वाला है होलिका दहन में, सॉरी, होली में। आज हरे होलिका दहन। तो आज की वीडियो ला बस अतके दूर रखथन। वीडियो कैसे लागिस कमेंट करके जरूर बताओ। फिर मिलबो नया वीडियो में, तब तक के लिए टाटा संगवारी हो।